अब अरुणा के ओकर खेबड़ी संगवारी मन आहे, देख सकते हो संगवारी हो, बैठे। मंग, मंग, आहा, उठ, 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 आ? पाँव परत हो दीदी, गोड़ लई धान दे। तो लाज नहीं लगे आगू में बैठे सर, कहा हो रास्ता में? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। तो आज हमन जाबो, कहाँ जाबो, कहाँ चो नहीं जानता संगवारी हो। अभी अरुणा अभी चौर ओइरत रहिस हे, चौर लौट रहिस हे, ओकर गंजी ल देख कैसे करिया करिया दिखत तेला वहा दे, कैसे कैसे हा दे, दुनिया बने मांस हो करे त इसने करे। और चौर ला ओइर ड्रेस हो, हाँ, ये चौर ला ओइर ड्रेस कहा संगवारी हो, देख अभी चौर ला ओइर ड्रेस हो। हाँ। अउ के पानी धोवस? तीन पानी। ए दऊ माँ हे ना 11 पानी धोए के संगवारी हो, तीने पानी बस धोए, चौन ला टुई है ए दे। ए बैठे ओकर गंजी करिया गे, कोनी मांजा जे नहीं अच्छा से। अउ आज का साग रांधबे आज? आलू चुचुटिया। हाँ। अउ भांटा। आज आलू चुचुटिया अउ भांटा रांधू कहा संगवारी हो, देख अउ सूत के उठे जान के मुंह तको नहीं धोए, इसने सूत के उठे। अउ आज एल काम बूता में, आज एल जियान परथे, काबर के सुबह ले माँ ह ना लकड़ी बर चल दे, तेकर से आज जियान परथे, आज रोवत रहिस ना, रोवत रहिस ना। कहाँ रोवत रहे हो? रोवत रहिस संगवारी हो। अउ भात वात ले ना घुसा घुसा म तीन पानी पर धोए चौन ला। अउ तीने पानी धोए के ही रहिस हे। अउ एल 11 पानी धोए के रहिस, माँ 11 पानी धोबे। अउ एक ठन नरियर अउ 11 रुपया चघाबे के ही रहिस हे। अउ ए दे, हाँ, एक तीने पानी पर धोए चौन ला ए दे। थोड़ा हेंदड़ी टाइप के हावे संगवारी हो या ना हो। कहाँ होती था आवाज सेंद्रा टाइप के? यही हावे हेंदड़ी टाइप के, चाय बनाल कहात हूँ, तो चाय वाय तको नहीं बनाते हैं। अउ ये दे का का सुधारत हे, दहे वाय सुधारत हे, का कथे ला, चुचुटिया मन ला। अउ ये दालू रांधू कहात हे, थोड़ा एका कनी थोड़ा मिठाथे, अभी भी मिठाथे, अगर हाथ के साग है, नहीं पहले नहीं मिठाथे एको कनी, ना हो? कहाँ मिठात तो रहिस ना? अउ उड़ान जा तोर भात उखनात हे, वो देखे पानी धोवत हे, भगवान जाने के रे। अब अरुणा के ओकर खेबड़ी संगवारी मन आहे, देख सकते हो संगवारी हो, बैठे बर आए अरुणा सन मिले बर। अउ कैसे मुंह काला मुंदा तेल देख अउ। अब इंकर पेपर हो गया, अब कहाँ जाऊ तुमन हो? हाँ, चार खाल जाऊ। चार खाल। चार तुमन सकल मत मुंदे करो भाई सन, मत आया करो हमार घर। अब ये बैठे एक जन सुमो पहलवान। छोड़ दे, छोड़ दे। दीदी, चला, चला, दीदी। का कथस मोला? बैठ ना रे। का कथस? भूमि। रोइया तक चिल्ला। या। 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 पसंद नहीं चाहूंगी। मन। मंग, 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 पानी मंग। झटक। अरुणा खाए बर बैठ गे संगवारी हो, का साग हे अरुणा? करेला, आलू। हाँ। अउ चुरे नहीं हे संगवारी हो, ओकर आलू अउ बरबट्टी ह। अउ करेला ह, माँ बतात रहिस कि ओकर साग चुरे नहीं हे, अउ एक चुरे नहीं हे, एकर साग वाग अच्छा से रांधे नहीं, उत्तर उत्तर रांधे हे, इसने टाइप के टुरी हरे ना हो। अउ अभी दू कप चाय पीस हो, अउ तुरंत वो खाए बैठ गे, वत्ता रखा ओकर भात ला देखो दे। ले बोल ना। पिए, दूसरा बड़ा बोला थे। वाती ही पिए हे चाय ला। मैं कहाँ पिए हो? अपन दू कप पिए, माग बांटा तको पी डरिस, रोटी दू ठन खाइसे। अब एक बात बताओ संगवारी, 2 मिनट बस ब्रश करते खस खस, एकर पर रहे वाला ब्रश ले लहूँ, लैटरिन वाले बड़े वाले आथे ना, उसने दो घाव ऐसे से घसेटी, एकर काम हो जी ना हो। नहीं घसबे ना। काबर? ते नहीं घस सकस? तिही तोर दांत दिखा बर देखबे, कई रच होई, दिखा दो, दिखा दो, दांत दिखा नो। हमर मन हम दिखान चाहे मत दिखान। ओ देखो, हल्का का दिखा, देख, कई रच है, मैं बतात ना। त एक बात बताओ संगवारी हो, अभी के टाइम होत हे, अभी 5:30 या फिर 6 बजत हे लगभग लगभग, और जैसे जस्ट शाम होही, ओकर बाद का होथे, अरुणा दिन भर सुसवाल जा रथे, घरों घर, घरों घर सुसवाल जा रथे, और जस्ट शाम होथे और काम बूता मत करे लगे कहिके सो जाथे ओहा। अइसनेच करथे रोज के का करी, जैसे काम बूता मत करे लगे कि ना, जस्ट शाम होथे 4-5 बजे, वो आके चुपचाप सूत जाथे ओहा। जब तक नहीं उठाबे तब तक नहीं उठे। त ओकर बर ना एक ठन ओकर देसी जुगाड़ हे ओला, एमे ओकर चेत चकथे। देख संगवारी हो, अभी तुमन ला अरुणा ला मैं देखात हूँ अभी, और कैसे एक घम उठी त देखत रहू अभी। देख कैसे सोए त जस्ट तो काम बूता के बेरा इसनेच कर सकते हैं। उठ, उठ। मान थोड़े बाहर ड्रेस, उठ पहलते हैं। चल। आहा, उठ, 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 हाँ। काम बूता करके सुते त दिन भर काबर सुसवाल जात हस? चल उठ। ये देख संगवारी, इसने सोथे, कैसे ढांकत हे, देख मुंह कान ला, देख, ये देख, ये देख, इसने सोथे। चल उठ, उठ ते हा, ये देख, दिन भर ना घरो घर, घरो घर दिन भर सुसवाय ल जाथे, अउ अभी ये ह इसने करथे, ये देख, ये देख, ये देख, अब ये देख संगवारी हो, चाबत हे, दिन भर घरो घर सुसवाय ल जाथे, जिकर घर रोटी वोटी मिल गे, मिल जाथे, ये काकरो घर मिले नहीं, त ये देख, अइसने जस्ट सांझ कन होथे, अउ आके सूत जाथे हा। काबर के काम बूता मत करे लगे, इसनेच करथे, रोज के इसनेच करथे ना हो। बता तो, अब कर ना हो, ले संगवारी हो कि बंद कर ना हो। देख अभी बंद कर कहा संगवारी हो, देख कैसे करथे, देख ये दे, अइसनेच करथे रोज के, वो देख। वो, अब मोला मारा संगवारी हो, दे उठ रिया। अब वो काम बूता के जन इसनेच करथे हो। पाँव परत हों दीदी, गोड़ लगी धान दे। खुश रहो। हाँ। बड़ दिन के बाद दीदी हमर घर घूमे ला आए संगवारी हो, देख सकत हो ते हा। ये शर्मात हे मेरे, कहाँ कहाँ जात हे, बड़ दिन के बाद घूमे बर आए हो, शर्मात हे, ओ डहन जात हे, देखो दे। आप मन ला काली जब मिलहूँ मैं दीदी से, अभी ओ डहन जात हे वो। खेबड़ी सो के उठ गे संगवारी हो, देख सकत हो, ओ डहन लुकावत हे, झन जावत हे दे। एक खेबड़ी आए, अभी सो के उठिस हे दे, बती जान ले सोए रहिस हे, अउ घरो घर सुसवाय ल जाथे दे ना वो। कहाँ गे रहे हो? वहाँ गे रही संगवारी, माल पूछे तो माल तको देखा दूँ, लेकिन ओके वीडियो में नहीं आऊँगा तो शर्माथे वो। अब ये दे खेबड़िया ना ओ डहन गे रही सुसवाय ला, ते अभी उठ के कैसे दिखत हे तेला देख, ये दे, ये दे, देख गे। अउ मुंह, अउ कैसे दिखत हे तेला देख ना, ओकर शकल ले देख, ये दे, दे। अउ ब्रश नहीं घसे हुए दे, अउ धरत हे कैमरा ले दे। सही लगत हे। तो फाइनली गाइस, एक्चुअली हमारे चाचा ने ये वाला शर्ट और पैंट चूज किया है। कैसे चाचा? अब चलेंगे सीधा यहाँ से घर। घाघरा चोली यहाँ से मिली का भैया? घाघरा चोली आनी चूज कर ले। हाँ, चूज कर बे, चल। इसका प्राइस क्या है? 1490। ये जो पीछे में लड़की पहना है, उसका साड़ी मिल जाएगा क्या? मिल जाएगा ये वाला? हाँ, ऐसी तो है सेम। संतोष में सही रहते ना यहाँ, आनी? हाँ। के दिन के गारंटी है एमे? हाँ? 5 मिनट रच नहीं है मेहंदी में। रच ही ना? सुखाही तभे रचही वाले मेहंदी वाले का। अरे, एक ठन मेहंदी 50 रुपये। मेहंदी पर झोला दे। वाह, कैसे बंद कर दो, कैसे जी? तो का झोला नहीं मांगू मेहंदी बा? डाल बात। तेरे कामे थनु बता भले। किसान थनु किसान। हाँ? काला? नहीं जानो। काला के? सगा होगा है का? बड़कन। सगा है का? हाँ? अरे, काली झरती कोठार बता देबे। हमारे काली झरती कोठार हे, खाए मरई, झारा झारा नहीं होता है। तो लाज नहीं लगे आगू में बैठे सर, कहाँ हो रास्ता में? अड़े कर ले, तो शरम नहीं लगे तोला? कैसे? मोर बाई एक झन बैठे संगवारी हो, देख सकते हो। वाह बाबा, कैसे करथस गा? अरे। घर में बैठे बर आदेश नहीं वो दीदी। कैसे? वाह। वाह। कोई वीडियो बनाऊं कोई? ए भाई, एम गारंटी दे, मैं 5 साल के दे। गारंटी दे मैं। हाँ, पाँच ठन ला। लाए, गाँव वाला पुर जाही। गाँव वाला पुर जी हो। हाँ। तो संगवारी हो, अभी खाना खाए के बेरा हो गे। तो आज हमार खाना में हावे है करमोता भाजी, ये दे, ये दे करमोता भाजी के सब्जी हावे। अब एठन अरुणा बैठे ये दे, और जे जे मन अरुणा ला ना कोंडनिन के हो ना, वो एक नंबर के कमेंट में एक झन लिखे, अरुणा कोंडनिन हे का संगवारी हो, वो सही में कोंडनिन हे संगवारी हो, नहीं ते देख सकते बैठे ये दे, ये हावे कोंडनिन हा, ये बैठे चुपचाप, एकर बोलती बंद हो गे, और ना सांझ सांझ का सुसवा जाथे, नहीं पूछ के देख। कहाँ जात हो? वहाँ सुसवा जाथे और सांझ का नाक सो जाथे, एकर ही रोज की ही दशा एकर, एकर बोलती बंद हो गे, देख कैसे देखा तो गुर्री गुर्री हो। मैं एको दिन सांझ कन घूमे उमे नहीं गे हो। मैं आज पूरा काम ला कर डरे रहे, तेकर बाद में सुते हो, एक जुआर खाना खा हो, तहन मांजे धो हो, पूरा डहान ला बाहरे हो। वाह। तब तो सुते हो ना। ओ नहीं संगवारी हो, गलत हरे। नहीं, माँ तो पूछ ले, माँ डर में। कैसे उठ के जात धर्मेश, धर्मेश संगवारी हो। माँ वीडियो में नहीं आंव कथे हो, ना वरुणा? हाँ, नहीं आंव कथे। हाँ, तो शर्माथे ओला, लाज लगथे ओला। अब एकदम मोला एक से के बोलत रही, एक दिन तो झगड़ा होत रहिस, त मोर हे, तो फुली ल गंवा दे रहिस हे। कौन हे ये? तें गंवा रहे। अब एको कना काम बुता नहीं करे, आज सुबह करना, सूत के उठिस हे, अउ ई डाहन घूम के आइस हे, तहन का सूत के खाना खाइस हे। अउ एकर ज्यादा काम बुता करथों संगवारी हो, मैं एकर ज्यादा काम बुता करथों। काम बुता नहीं करे, बस फेंकथे बस। वाह, फेंकों नहीं संगवारी, मैं सही बोलथों, ज्यादा काम बुता करथों। नहीं, कमेंट में करू, अरुणा कोनी ने संगवारी के कहू, कमेंट करू एकर बाद। मत करू संगवारी, मैं कोनी नोड़ी नहीं हों, ये हावे एक नंबर के कोढ़िया। यही हावे संगवारी हो। अब वीडियो काफी ज्यादा लंबा हो गया, आज मैं कपड़ा तको लेबर गे रहे हूँ। आज एकदम टाइम हो गए, आज 9 बज गए। अब वीडियो ला ही कर एंड करबो, का करबो? एंड करबो। मतलब? मतलब लास्ट करबो। हाँ, अभी समझिस हे, अभी समझिस, आज पहली बार वीडियो ला खतम करबो। तो वीडियो ले मन का करही? लाइक करही। अउ? सब्सक्राइब करही। अउ? शेयर करही। अउ? हो गए? हाँ। हाँ, तो आप मन ला अगर वीडियो बढ़िया लगी तो चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अबे दे, अब कमेंट पे लिखो चाहे अरुणा कोढ़नी ने कहिके बैठे। ए दारी मोर नाम मत लिखो संगवारी हो, एकरे नाम लिखो, एक नंबर के कोढ़िया हे। ई हावे कोढ़नी संगवारी हो, ई कोढ़नी नहीं है। कोढ़नी रहता तो दिख जाने में खाना बना के मतलब नहीं दे सकते हो। वाह, आज बस बनाई संगवारी खाना ला, आन दिन के नहीं बना रहे हो, मैं बना रहे हूँ, आन दिन के ला। वाह, वो गलत है। बनाते हो, खाते बस। नहीं, कमेंट करो। कोढ़नी मतलब ई हावे एक नंबर के कोढ़िया। ई हावे संगवारी हो कोढ़नी ना, वीडियो ला इकर बंद करबो। आप मन ला मिलबो कल के फ्रेश ब्लॉग में। हाँ, तो ओके। 8 बजे वीडियो आही, जरूर देखू और लाइक तको करू। हाँ, 8 बजे तो ओके, बाय बाय।